सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन राज्य के पटना, भागलपुर, नवादा, कैमूर, बक्सर, पूर्वी चंपारण, पश्चिमी चंपारण, किशनगंज में कोरोना के चलते फिर से लॉकडाउन लगा देवल गए। देश में कोरोना मरीज के संख्या 7,68,197 तक पहुंच गया। अब ले 21,144 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहां 4,76,472 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 13,274 तक पहुंच गए। यहाँ 100 आदमी के कोरोना से मौत हो लगे त 9,541 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। एगो रिपोर्ट मुताबिक जब कोरोना वैक्सीन न बनावल गेल त भारत में तेजी से बढ़ सका है कोरोना के ग्राफ। मुख्य चुनाव आयुक्त सुनील अरोड़ा कहलन है कि बिहार में चुनाव समय पर करावल जाए। विदेशी चंदा मामला में राजीव गांधी फाउंडेशन समेत नेहरू गांधी परिवार से जुड़ल 3 गो ट्रस्ट जांच के घेरा में आयल है। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन होलन होम क्वारंटीन। 8 गो पुलिसकर्मी के मारे वाला उत्तर प्रदेश के सातिर अपराधी विकास दुबे पर 5 लाख के इनाम निकालल है। बिहार में चल रहा है 90,000 से बेसी शिक्षक नियोजन के प्रक्रिया शिक्षा विभाग तत्काल स्थगित कर दिलक है। ठनका गिरे से बिहार में कल दर्जन भर आदमी के मौत हो गया। शोले के सुरमा भोपाली चर्चित अभिनेता जगदीप अब न रहलन। उनका 81 बच्छर के उम्र में निधन हो गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,20,48,280 तक पहुंच गया। अब ले 5,48,776 आदमी के कोरोना से मौत हो लगे त 69,64,746 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। अब जाके WHO भी मानल कि हवा से भी फैल रहा है कोरोना। अमेरिका आधिकारिक तौर पर खुद के WHO से अलगे कर ले है। लद्दाख के गलवान घाटी स्थित हॉट स्प्रिंग्स और ग्रोगा से चीनी सेना हटा लेवल गए है। कब्रिस्तान में 1500 मेडिकल छात्र भारत के जो है वो फंसल है। अमेरिका में भी टिकटॉक पर कसल गए शिकंजा। गया मुफस्सिल थाना क्षेत्र स्थित गेरे मिर्जापुर पहाड़ी खदान में होल गोलाबारी, जकरा में कैकन आदमी घायल हो गया। +2 जिला स्कूल गया के हॉल के छत के हिस्सा टूट के नीचे गिर गए, कोई हताहत न होला। और अब कुछ खेल के समाचार। केंद्रीय खेल मंत्री किरेन रिजिजू कहलन कि हर राज्य के एगो खास खेल के चुनाव करे के चाहिए और ओकरा पर विशेष ध्यान देवे के चाहिए। 2021 में श्रीलंका करत एशिया कप टी20 के मेजबानी। बीसीसी के अध्यक्ष सौरभ गांगुली कहलन है कि मौजूदा हालात में मुंबई, कोलकाता और दिल्ली में क्रिकेट मैच न करावल जा सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग हिदायत दिलक है कि अगला 72 घंटा बिहार में भारी बारिश हो सका है, वज्रपात भी हो सका है। अपने लोग बच के रहते थे। अब कोरोना से बचे ले मास्क लगा के, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर साबुन से हाथ धोते और चली चले अपने सभी के फिर से बुलेटिन काका के राम राम।